जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, हमन के व्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो संगवारी हो, आज लइका मन मस्त आके खेलत हे घर में एकदम। तो आप मन ला दिखात हों मैं संगवारी हो बैक कैमरा से, ठीक है? चलो आप मन बने रहो व्लॉग में। क्या क्या कर रहे हो सबके सब यहाँ पे? क्या क्या कर ले हो? हाँ सृष्टि, हाँ तू क्या कर रहा है आदि? तेरा नाड़ा नहीं बंध रहा है? सृष्टि, आजा मेरे पास बेटू, इधर आ तो सृष्टि। सृष्टि इधर आओ, सृष्टि इधर आओ, इधर, इधर आओ सृष्टि, इधर, इधर आओ, आ जाओ। खुद बजा रही है। आजा सृष्टि, इधर आ बेटू, सृष्टि इधर आ, इधर, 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 इधर आ जाओ। इधर आना ना, आएगी, आएगी, इधर आना, इधर आना तुम लोग, इधर आ, तू भी इधर आना, आएगी, इधर आ। सृष्टि इधर आ बेटू, सृष्टि, सृष्टि कम, सृष्टि इधर आओ, इधर, इधर आ जाओ। कुछ दिखाना उसको, कुछ दूंगी करके दिखाना, तब तो आएगी। आजा सृष्टि बेटू, इधर आजा, आजा सृष्टि, आजा। सब बाहर चल दिस संगवारी हो। दरवाजा बंद करो, दरवाजा बंद करो। आजा सृष्टि, इधर आ बेटू। नहीं आ रही है, खेल रही है। घुमाने लेके जाऊंगी, आजा। आजा। आजा, भाग, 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 भाग। आजा, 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 आजा। छोड़ो ना, छोड़ो उसको, छोड़ो, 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 छोड़ो। कितना तो चढ़ ली ना। चल, बोल कुछ, बोल, बोल। जय जोहार संगवारी, बोल। बोल, बोलो कुछ। अब बोलो भी, शर्मा रहे हो, बोलो इधर। हाँ। सृष्टि, इधर देखो। सृष्टि। सृष्टि। यहाँ, यहाँ। सृष्टि। इसको दे। ये, ये, ये। मम्मी देख, तेरा वीडियो चलेगा, देखना ना। कहाँ, कहाँ? दिखाओ मुझे। देखो। चाचू, मुझे भी दिखाओ ना। चाचू, मुझे भी दिखाओ ना। चाचू, दिखाओ ना। ये देखना, थोड़ा सा चलेगा ना। ये देख, और खींचता है फोटो। और मैं आपका फोटो खिंचाऊंगी। सृष्टि का फोटो खिंचाऊंगी, सृष्टि का फोटो। सृष्टि। सृष्टि, सृष्टि का फोटो खिंचाऊंगी। सृष्टि। अप्पा दो, अप्पा, अप्पा दो, अप्पा, अप्पा दो, अप्पा। अप्पा दो, अप्पा दो, अप्पा दो। देखा संगवारी, सृष्टि ये तो चलत हे। अरे वाह, चार पांच कदम चल रहा सोनू, सृष्टि हा। कैसे भी करके आ ही जाती है सृष्टि रानी। हाँ, सृष्टि रानी, ये सृष्टि रानी वो। तो संगवारी हो, लइका मन खेल खेल के हो गे हे शांत, और सृष्टि और आदि चल दिस अपन घर, और लइका मन हावे, अनायरा मन ह ओकर चाचू पास हावे रूम में, और मैं यहाँ पे संगवारी हो सिलाई स्टार्ट कर देहूँ। देख सकत हो, ये वाला ब्लाउज ले बनात हूँ, पूरा बन पाही त मैं आप मन ला दिखाहूँ संगवारी हो कैसे बनही तेला। तो चलो अपन व्लॉग में बने रहो संगवारी हो, ठीक है। मस्त फ्लावर वाले डिजाइन हरे संगवारी हो, मैं लास्ट में आप मन ला जरूर दिखाहूँ संगवारी हो ब्लाउज ला। संगवारी हो, देखो, गांव से आए हे ना, नोनी मन आए हवे अउ बाबू भी आए संगवारी हो। तो एदे लाए हे भाजी, प्याज भाजी लाए हे। और एती संगवारी हो, देखो एदे, ये हरे बोहार भाजी। कोन कोन ला बोहार भाजी पसंद हे संगवारी हो, बताहू कमेंट करके। और ये हरे ये दे पैना भाजी, सादा भाजी भी बोलथे संगवारी हो एला, एती प्याज भाजी। और कांदा भाजी भी लाए हे संगवारी हो, लेकिन कांदा भाजी मोला पसंद नहीं है, तो कांदा भाजी मैं नहीं रखे हूँ। ओला दीदी यहाँ भेजवा दे हूँ, अभी गे हे सोनू मन ह, और लइका मन सब गे हे वहीं खेले बर। और हमन के खाना पीना हो गए संगवारी हो। तो चलो अपन ब्लॉग में बने रहो संगवारी हो। ये तीनों भाजी अच्छा लगथे संगवारी हो, तीनों भाजी पसंद है मोला। तो ये वाला भाजी ना संगवारी हो, चना में अच्छा लगथे, दाल में अच्छा लगथे, एक खट्टा में। तो चलो संगवारी हो, आप मन बने रहो ब्लॉग में। तो संगवारी हो, देख सकत हो, ये वाला ब्लाउज बन के रेडी हो गए हे और कितना सुंदर दिखत हे, देखो आप मन। और एक सेकंड रुको संगवारी हो, मैं एकर ना बैक डिजाइन ला दिखात हूँ, बहुत सुंदर बनाए हूँ एकर बैक डिजाइन ला। रुको एक सेकंड। तो संगवारी हो, ये हरे एकर बैक डिजाइन, देख सकत हो आप मन। ये पहने के बाद समझ में आही संगवारी हो कैसे दिखही तेला। मैं ना ब्लाउज कलेक्शन वाला वीडियो बनाहूँ, तो मैं अच्छे से दिखाहूँ आप मन ला एला। ठीक है संगवारी हो, देखो कितना सुंदर लगत हे। और यहाँ पे बंधी डोरी और यहाँ पे बने डिजाइन और यहाँ पे हुक भी लगे हे संगवारी छोटे से, देख सको तो ये दे एक ठो हुक भी लगा हूँ यहाँ पे, एकर लटकाए के बने हे। और पहने के बाद ये काफ़ी सुंदर दिखथे। मैं अभी पहन के देखा हूँ संगवारी हो, बहुत अच्छा लगत रहिस हे। तो संगवारी हो, पता है, ये दे अनायरा हन ना, ये सृष्टि ल पाहूँ पाहूँ करके रोवत हे। ये दे पवा हे, देखो ना संगवारी हो, दे कैसे पवा हे, देखो ये दे। सृष्टि किसके पास पवाई है बेटू? किसके पास पवाई है? दीदी पास। हाँ। तो संगवारी हो, आज दूसरा दिन के ब्लॉग हरे हर, और मैं कल वीडियो शूट नहीं करे हूँ ब्लाउज ला सिले के बाद। तो संगवारी, मैं आज बनाहूँ ना बोहार भाजी ला, तो आप मन ला मैं दिखाहूँ ब्लॉग में, ठीक है? तो चलो सृष्टि को चलाते हैं हम लोग, ठीक है? तो चलो संगवारी हो, आप मन बने रहो ब्लॉग में। आ नोनी, आ ना। ओ, वहाँ पे खड़े रह तू, वहाँ पे, वहाँ पे। चल, चलो सृष्टि, चलो दीदी पास जाना है, दीदी पास, दीदी पास, दीदी पास। आराम से, आराम से, आराम से, आराम से, आराम से, देखना, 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 देखना। ओ, ओ, ओ भाई। और गुस्सा जल्दी से अनायरा। आजा अनायरा। आजा, आजा। आजा पाना, आजा, आजा। संगवारी हो, अनायरा गुस्सा भाग गे। पाहूँ करके रोवत सृष्टि ला। ला, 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 ला। रुको संगवारी हो, दिखात हूँ गुस्सा करत तेला। कहाँ है? बाबा रे, गुस्सा, गिर जाएगी बेटू, अनायरा। कैसे कर रही है वो? गिर जाएगी पीछे, गुस्सा कर रही है। चल, चल, पाना, चल। आप उधर ही बैठना, मैं खड़ी रहूंगी और देखते हैं किसके पास आती है। बीच में मत आना। ये दे, अनायरा पास जाएगी। ले दे के माने संगवारी हो, अनायरा रोवत हे, मैं इच्छा पाहूँ करके। चल बेटा, सृष्टि, खड़े हो जाओ। तो ये भी ताली बजा रही है। ए, चली गई, चली गई बेटू, चली गई बेटू, दीदी पास चली गई। चलो बाय। सब ताली बजा रहे हैं करके, ताली बजा रही है। सृष्टि आ जाओ, सृष्टि आ जाओ, सृष्टि, सृष्टि आ जाओ, सृष्टि आ जाओ। ए, भाग दे है दोनों ने। नहीं जाएगी, अब किसी के पास नहीं जाएगी, है ना बेटू सृष्टि? परेशान मत करो भाई सृष्टि को कोई। नहीं, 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 नहीं अनायरा, उसको खुद से खड़े होने देना। गिर जाएगी बेटू अनायरा, दीदी पास जाने दे, दीदी पास जाएगी वो। बाबा, संगवारी हो देख के चल दिस। मैं ब्लॉग ला ठीक से ले नहीं पाई थी, ऐसे कर डारे हूँ कैमरा ला। सृष्टि, जा। जा, जा, जा। काबर रोवत हस अनायरा? इधर आ, क्यों रो रही है? इधर आ। मैं चपहा का रोवा संगवारी हो, पाए सकत नहीं हो, नानू बुढ़े। कहाँ ल पाए सकी? और जब पाएगी तो दोनों ही गिरेंगे। तो अभी तू भी छोटी छे बेटू, कहाँ से पा पाएगी? आ जा, आ जा इधर आ। गुस्सा कर लेथे संगवारी हो। काबर गुस्सा हे सोनू नी? अनायरा। सृष्टि, सृष्टि जा, जाओ उसके पास जाओ ना, जा पवाना। जा बेटू सृष्टि, उसको मना के आ दीदी को, जा। अनायरा दीदी गुस्सा है, पानी री। जा, जा बेटू, देख तो, देख तो, देख तो, खड़े हो गई। अब किसके पास जाने के लिए है तो? किसके पास जाएगी अनायरा? किसके पास जाएगी अनायरा? अनायरा बोलती हूँ गा। क्या नाम है? सृष्टि। जाएगी, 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 जाएगी। ओ भाई, चली भी गई। मना ले बेटू, मना ले, गुस्सा है दीदी। देख, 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 देख। दीदी गुस्सा है, मना ले, मना ले सृष्टि। हंस रही है। देख अनायरा चली गई तेरे पास सृष्टि। बब्बा रे गुस्सा, देखा तो संगवारी हो आप मन कैसे गुस्सा हो चल दिस अंदर में। अलकरहा गुस्सा कर दे संगवारी हो। देखो दीदी रो रही है, वो दे अनायरा दीदी रो रही है सृष्टि पाने के लिए। तो संगवारी हो अनायरा रोवत हे पाए बर। मैं दिखाता हूँ संगवारी, देखो कैसे रोवत हे, देखो। अरे वो ये सृष्टि पाए बर रोवत हे ना वो। नहीं रोते हैं बेटू, क्यों रो रही है? चुप। आँखी लाल हो गए ओकर। संगवारी हो, अभी बोहार भाजी ला एदे साफ करहूँ, निकाले हूँ थाली में, फ्रिज में रखे रहे हूँ संगवारी हो। तो अब एला थोड़ा ना देखहूँ, साफ करहूँ, कीड़ा वीड़ा रथे तो अच्छा से निमारहूँ एला, ओकर बाद ना बनाहूँ संगवारी हो। और अभी बनत हे एदे प्याज भाजी ल दाल में बनात हूँ, तो बनने वाला है एहर। तो चलो आप मन ना व्लॉग में बने रहो संगवारी हो, ठीक है। एदे ऐसे ऐसे पत्ता काला काला हो गया ना, तो ओला साफ करना पड़ही संगवारी हो। चलो तो आप मन बने रहो व्लॉग में। तो संगवारी हो, बोहार भाजी ला मैं यहाँ पे धो के रख डाले हूँ, देख सकत हो आप मन। और ये दे यहाँ पे प्याज छोटे छोटे काटे हूँ दो ठन, और एक ठो टमाटर डालूँ संगवारी हो, और ये ती मिर्ची, लहसुन, और यहाँ पे है अमचूर। तो संगवारी हो, मोर पास इमली नहीं है तो मैं डालूँ अमचूर बोहार भाजी में। और ये वाला संगवारी हो दाल भी फ्राई करहूँ ना, ये प्याज भाजी वाला ला, तो एकर लिए भी अलग से कर दूँ मिर्ची और लहसुन ला। तो चलो आप मन ना व्लॉग में बने रहो। अब एती मैं ह शुरू करहूँ बोहार भाजी बनाए के संगवारी हो। तो यहाँ पे मैं ह शुरू कर डाले हूँ संगवारी हो बोहार भाजी बनाए बर। तो सबसे पहले मैं डाले हूँ फोरन में लहसुन, मिर्ची, ओकर बाद डालूँ संगवारी हो मैं प्याज। तो चलो आप मन ना व्लॉग में देखो, कंटिन्यू बने रहो संगवारी हो। और मैं डालूँ संगवारी हो एमा ना, का बोलथे, अमचूर, काबर कि मोर पास नहीं है इमली इसलिए। और मैं छोटे से टमाटर डालूँ संगवारी हो एक ठन, और ना बिना पानी के ही बनाहूँ। और एला ना संगवारी हो दही मही में भी बनाथे शायद, मोला पता है, लेकिन मैं कभी नहीं बनाया हूँ ऐसे। और मैं गाँव में हमेशा जब भी बनाया हूँ ना, तो मैं इमली से ही बनाया हूँ संगवारी हो, तो मोला इमली वाला ही पता है। तो मोर पास यहाँ इमली नहीं है, तो मैं डाले हूँ अमचूर। तो यहाँ पे मैं हल्का सा, थोड़ा सा एकदम हल्दी डाले हूँ संगवारी हो। फिर मैं ना यहाँ पे डाल दे हूँ बोहार भाजी में, थोड़ा प्याज ह ब्राउन होइस हे त एकदम ज़्यादा नहीं पकाहूँ प्याज ला, लेकिन हल्का सा पकिस हे प्याज, तेकर बाद मैं डाल दे हूँ भाजी ला। तो चलो संगवारी हो, आप मन ना देखो कंटिन्यू व्लॉग ला और व्लॉग में बने रहो। मैं यहाँ पे रेसिपी नहीं बतात हूँ संगवारी हो, मैं जैसे बनात हूँ ना, जैसे मैं घर में बनात रहे हूँ बोहार भाजी ला, वैसे मैं बनात हूँ। सबके बनाए के अलग-अलग तरीका रहिथे संगवारी हो, तो बस अपन तरीका ला मैं यहाँ पे दिखात हूँ संगवारी हो। आप मन कैसे बनात हो कमेंट करके बताओ। तो मैं थोड़ा सा नमक डाल के ना यहाँ पे डाल देंव संगवारी हो, फिर मिलाए हूँ। तो मोर भाजी बनने ही वाला है, थोड़ी देर में बन जाही संगवारी हो। तो चलो आप मन ना व्लॉग में बने रहो। संगवारी हो, फाइनली बोहार भाजी बन के रेडी हो चुके हे। और मैं ज़्यादा खट्टा नहीं डाले हूँ संगवारी हो, काबर कि ना ज़्यादा खट्टा में दांत हर एकदम कनकनाथे। और टमाटर भी ज़्यादा नहीं डाले हूँ, एक ठो डाले हूँ। और ना एला बनाए नहीं जानबे ना संगवारी वाला सब्जी ला ना, तो एह ना पूरा ना एक दूसरे से चिपक जाथे, लटलटा जाथे, तो बिल्कुल भी मतलब अच्छा नहीं लागे, नहीं मिठाए। तो एला ना छर्रा बनाए के भी ट्रिक रथे, देख सकत हो एकदम मोर मस्त छर्रा बने हावे, मस्त एकदम। और एक दूसरे से नहीं चिपके संगवारी हो। और मैं अभी टेस्ट करे हूँ, बहुत यम्मी बने हे। तो सोनू ल पसंद आही कि नहीं, अब ओहा आही ना तो ओला टेस्ट करवाहूँ संगवारी हो। तो चलो ठीक है, अब एला ना मैं रिताहूँ, तेकर बाद अब एमा प्याज भाजी ला बघारहूँ संगवारी, फ्राई करहूँ। तो बन गे मोर बोहार भाजी सब्जी रेडी हो गे संगवारी। चलो तो अपन व्लॉग में बने रहो कंटिन्यू।